ਲੋਕ ਸਭਾ ਦੇ ਸਪੀਕਰ ਓਮਰਲਾ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਦੇ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਪੁਰਬ ਦੇ ਮੌਕੇ ਤੇ ਗੁਰਦੁਆਰਾ ਰਿਕਾਫਗਨ ਸਾਹਿਬ ਵਿੱਚ ਮੱਥਾ ਟੇਕਣ ਪਹੁੰਚੀ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਦਾ ਆਸ਼ੀਰਵਾਦ ਲਿਆ ਇਸ ਮੌਕੇ ਦਿੱਲੀ ਸਿੱਖ ਗੁਰਦੁਆਰਾ ਪ੍ਰਬੰਧਕ ਕਮੇਟੀ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਹਰਮਿਤ ਸਿੰਘ ਕਾਲਕਾ ਜਰਨਲ ਸਖਤਰ ਜਗਦੀਪ ਸਿੰਘ ਕਾਲਣ ਤੇ ਹੋਰਨਾਂ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਨਮਾਨਿਤ ਕੀਤਾ ਇਸ ਮੌਕੇ ਓਮਰਲਾ ਨੇ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਦੇ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਪੁਰਬ ਦੀ ਸਾਰੇ ਸਿੱਖ ਸੰਗਤ ਨੂੰ ਵਧਾਈ ਦਿੱਤੀ सबको बहुत बहुत शुभकामनाएं। गुरु नानक जी ने पूरे समाज में एक ऐसे समाज का निर्माण जिसमें मानवता करुणा दया और उसके साथ समाज के सभी लोगों को एक साथ एक पंगत में बैठकर भोजन और एक ऐसा सामाजिक सद्भावना का संदेश दिया जो मानवता के लिए आज भी हम सब के लिए प्रेरणादायी है समाज जीवन के अंदर मानवता दयालु करुणा ये संदेश जन जन तक उनके पर पर समाज के देश में और जहाँ भी सिख समाज के सभी लोग रहते हैं उनके लिए नहीं सभी समाजों के लिए प्रेरणादायी है और मैं कह सकता हूँ कि जो उन्होंने संदेश दिया आज भी वह संदेश समाज जीवन के अंदर आत्मसात करने की आवश्यकता है ताकि उनके संदेश के आधार पर हम एक ऐसे समाज का निर्माण कर दें जिस समरसता हो दयाता हो करुणा हो और हर व्यक्ति को न्याय मिले सम्मान मिले और हर भूखे व्यक्ति को भोजन और उन्होंने कहा कि सब समान न ऊंचा न नीचा न गरीब न अमीर सबकी समानता का संदेश आज भी सामाजिक जीवन में प्रेरणा देता है